ठेकेदार और घर के मालिकार इ दोनों जनी के अंदर एक खूबी पावल जाला। जब कबो भी तुहरे पास आई है साइड पे चाहे तुहरे लगे त बाकी कुछ पूछे चाहे न पूछे, लेकिन कवन काम भइल है और हई काम कह के गइल रहनी काहे नाई भइल है इ जरूर पूछिए। और बात तो सही है। कबो इ लोगन के मुंह से इ ना सुनले होगा कि आज ढेर काम कइले बाटा, गलती से नहीं कह सकना कि आज काल से ज्यादा काम भइल बा। ये और बड़ी अच्छी बात कही आप। साइड पे चाहे लगे अइले पे कबो कुछ खाए वाला लावे चाहे न ले आवे, लेकिन सुनाए वाला जरूर ले आइए। जैसे अगर कौनो दूसरे साइड पे काम भइल बा तो वहां से कुछ न कुछ कंप्लेन जरूर लेके हई दिक्कत वहां आ गइल बा, हई ऐसी टेढ़ हो गइल बा, हई यहाँ हो गइल बा, और वैसा इहो लोग हई ऐसी बनावे के चाहता है, हई नारी ऐसी हो गए, हई घोड़ा ऐसी हो गए, मतलब कुछ न कुछ हमें कमी रही। और अगर जब काम देखे लगे हैं तो हई आज कहाँ से कहाँ ले भइल है, जब जाए लगे हैं तब वो इतना काम बता के जाइए कि तोके सोचता सोचत में पूरा समय बीत जाई। हाँ, आ वैसे घरहू लोग बाटे, अगर कहीं से आ गई न तो इ नाय पूछी है कि बाबू दतुअन पानी कुछ कैले बाटा कि नाय, इ तो भुलैले नाय कह सकत। ओकरे बाद हई काम काहे भइल नाई, आ अगर कैले बाटा तो ऐसी नाई चाहता ऐसी चाहता हई कहले रहनी करे तो काहे हई नाई भइल। अरे जब हथवा दुइया ठे बा दुइया ठे गोड़वा बा तो एक समैया में के कमवा होई कि 50 ठे होई। मतलब गइले के बाद घर से निकलने के बाद इ लोगन के इहे बुझाला कि घरवा सब सुतल रहल है चद्दर तान के, और कहीं से आई है तो इना कही है कि अच्छा चला कुछ खाऊ वाला ले जाए। इसे ठेकेदार और घर के जो मालिकार रहल इ दू जनी के एक के गुण पावल जाला, चाहे घरे रहा चाहे साइडे पर रहा, इ दोनों जनी सेम बात सुनई है। बात तो सही है।